जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 28 तारीख, 4वा महीना, 2024 साल। बालाजी तुकाराम राठोड, कल्पनाबाई, इनुरो वाया मानूर गुत्ती तांडा, तालुका देगलूर, जिल्ला नांदेड़, महाराष्ट्र। कारण एके जमानेर माई तमारी हमारी सगाई ढाडी ढालिया आवी करते ते। हाँ। और बादेर प्रथा डूबगी। छोरीर बापन छोरार बापे के की सगाई वेजाव। अब वही डूबगी। अब सुशिक्षित नातो कनेशी आवगो छ करतानी। जते लगू छोरी छोरान देखेनी, छोरा छोरीन देखेनी, वते लगू सगाई कदी वेवाळ छेनी। तो ई जे रीत समाजेर माई प्रगट वेगी जकोण बडी तुच्छ छ असो मारो मत छ। कारण पुरातन काळेर लोक ऊपर काहीतरी विश्वास करतानी माणस वागी चाय और आपणे प्रपंचेर गाडी सुरळीत पार पाडी चाय, पार पाडी चाय। पण जे शिकायवाळी छोरी होती ती की तारो मालक जे तार सगाईवाळो छोरा छ, काळो छ, मोटी नाकेरो छ, मोटे डोळारो छ, सामकी याडी सरीके बाई मनेर बाई, वो छोरीरो न मानता शेवटी जायेर वखत मा बापेन गाळी दिनी, पण जते लगू संसारेर हित वोन कळो कोनी, वते लगू गाळी दिनी। जना संसार कळगो, जन शिकायवाळे छोरीर नामेती आंगळी तोडेन लग्गी। काई करू गोरे गोमटेन। अरे वा भाई वा। काळो सावळो छ पसंद मन। अरे वा वा वा। ई तो जोडा छ जलमेरो, पति देवा मारे गुगारी रो। हाय मारे बापेरे हाथेरो, पति देवा मारे गुगारी रो। काई करू मारी हवेलीन। अरे वा भाई वा। मारो गरीब्या पसंद छ मन। अरे वा वा। देव संसार निभासु केरो। पति देवा मारे गुगारी रो। भाई मारे राजी रो खुशी रो। पति देवा मारे गुगारी रो। बाई प्रार्थना कर देवेन। अरे वा भाई वा। मारी अर्जी सांभळ भगवान। अरे वा वा वा। ई सामकी याडी रे हातेर माई अन्नपूर्णा शक्ती जे प्राप्त हुई जकोण एरे कनेती वोन मालम र की पति शिवा जगेर माई देव कती छेनी। आजेरी मा भेन मानच, तमने न देव मानलच, परंतु तम आंगाडी जेतालाल महाराज बणेर कोशिश करो। तम पांडुरंग बणो तो वो रुक्मिणा वेन वेळा लागे देवाळी छेनी। तम श्रीराम बणो तो वो सीता वेशवा रेवाळी छेनी। तम जेतालाल बन जाओ तो वो सामकी वेश्या रेवाळी। पण हमार जेतालाल धोळे पिपा काळे, टपोरी नळी खांदे पर, अन खाळ्याती डगरे हिंडच जना वो तमार सेवा कर कु? तो वो सामकी याडी शेवटी बापेन केला, स्वयंपाक करीचू बापू, नुसता पामणेनच काई पण तांडेवाळेन बलाला, तांडेवाळेन बी बलाला। चालो, चालो, नाने मोठे चालो। पहिले भात कर का मामून बटाणे। ए भाऊ, पहिले भात खा। सगळंच करावं पडतंय, काय काय करून हे। मग नाहीतर गन्ना मारायला जावं पडतं। हा, मग काहीतरी केलं नाही बरं आहे, नाही तर गन्ना मारणं वेगळं। हिंदी बोल का अवसरम లేదు। चालो नाने मोठे चालो, गरिबेरी भाजी बाटी खालो। चालो, चालो गोरे भाई चालो, गरिबेरी भाजी बाटी खालो। चालो, चालो नाने मोठे चालो, गरिबेरी भाजी बाटी खालो। चालो, चालो गोरे भाई चालो, गरिबेरी भाजी बाटी खालो। जानके तो हिंड घरो घर। अरे वाह भाई वाह। सारी लोकन देखा सुकर। अरे वाह, वाह, वाह। जानके तो हिंड ठालो पालो, गरिबेरी भाजी बाटी खालो रा। चालो, चालो गोरे भाई चालो, गरिबेरी भाजी बाटी खालो रा। सारी लोक देखन हासू कर। अरे वाह भाई वाह। अब लक्ष्मण रो तो वदार। अरे वाह, वाह, वाह। जाण जाणन केरो रे ठालो पालो, गरिबेरी भाजी बाटी खालो रा। चालो, चालो गोरे भाई चालो, गरिबेरी भाजी बाटी खालो रा। होटो फरताणी आयो रे घर। अरे वाह भाई वाह। सती सामका पुचरी खबर। अरे वाह, वाह, वाह। जय गोपाला, गोपाला बोलो, गरिबेरी भाजी बाटी खालो रा। चालो, चालो गोरे भाई चालो, गरिबेरी भाजी बाटी खालो रा। हो, हो, हो। तांडेवाळेन बलायन निकळो। हा। जन से लोक हास के अबाल वदार मांगरो तो। वा रे वा। अन अब बाटी खायन बलारोच। हा। बाटी खायन का बलारोच तो आपण वदार दिने कोनी करताणीन। शाबास। वदार दिने कोनी करताणीन। हा। घर ले जान हात पग बांधन ठोके शिवा कदी रेवाळो छेनी। कारण कोई आय कोनी जना सामकी याडी पूछे लाग, बलाया तो लागो हावा। आय कोई तो कोई आय कोनी। तू कुकरन को की मार घर बाटी खायन चालो करन को बेटा। शाबास। हानुती आय नी बापू, नानक्या दिकाव, मोटो दिकाव, जेर पगु पड। अन वापस किया काई करूची नायक जना की बाटी खायन चालो, आय शिवा रेवाळ छेनी। करन तुकाराम नायक फेर बलायन निकळो। नानक्या सो माणस दिकाव, मोटो दिकाव, सेर पगु पड। अरे काईच, काईच, काई कोनी, दी कोळ खालो। हानु के पर से लोक ठरा लिदे की कुकरन मारे जकोण देखा पण चालो। चालो केर नंतर समजान के लागो एकले। ताणे निये पिता पाले दिया। हमार डोकरी हानु गीत बोल री। हाँ। वेतडू घरे बार काढो क लागो। हाँ। तो वेतडू घर छेनी, गुडेर आर जान खारीन सुतो वेरो। छोरी काळ छ, मन पसंद छेनी। काईक लोक आचे, काईक बला। हाँ। वो समजान जेठालाल महाराजेन ले आय। हाँ। वो सेवादास महाराज क लागो, ब्रह्मदेवेर बरोबर या मनक्या छ। हाँ। अन तोर घरेरो मनक्या ओर वात मानेस नी तो कुछ मेरे जेता। वांगेर कोई हो, पण बापूर बोलणेन दोष मत लगा। पछ बनात वराड दिने सेवादास महाराजेन। हातेम कटियारी देनाके, एक हातेम बरची देनाके, ढाले वराजी रे राठोडेरा बेटा करन। डोकरी वेतडून घरेर बार काढ दिनी, घरेर बार। प्यारे भाइयो, हळदी लगाओ जेतान, वायान ले जाओ रे, हळदी लगाओ जेतान, वायान ले जाओ रे, हळदी लगाओ जेतान, वायान ले जाओ रे, हळदी। हा, हा। जेतालाल महाराज केला, देख रे ढालिया। 360 घरेर वस्तीम जातानी क्या? बापू को छ की घरेम एक मनक्याई रेर छेनी। से जेतालाल महाराज राक्षीदाना केन चालो। बापू तो को कोनी, पण तू हनु केनाक। अब ढाल्या कसो भिया? आता एक कतो पर जान चार केवाळो। सेन केला गो भा, कुकडी बुरेन छळी भांजन कोई घर मत रो। बापू को छ, जेतालाल महाराज वाया जायरो करेन। तो से तयारच वेगे। वे जायरे बाद में ढालिया रो वाजी टपडा घोरा। लोक जमगे होत 13,000। उमरी घर जागा भुरी पठार रे। हा। बहुत अच्छा। कचे झाडेरी अमराई। 13,000 लोक बेटे छेंडी माई। ताव यारो तू किया ना धुज गोदडी माई रे। राईट। वा वा। 13,000 लोक उमरी गडेरे अंबार अमराई माई जान बेसगे। ढाल्यारो डपडा घोर रणेरो। तुका पवारेन थरथर धुदण्यारी बाई। मार सामू निरा सगाई करेर बोली र। 13,000 लोक अमराई माई बेटे छ, मार दिले पर मनसी नावडरो कोनी दिले माई। धुदणी नावडरी कोनी। घरे माईरी बाजच काई गोदडी, बाज, दुसिया, थाळी, लोटा काई वेजो कोनी से ढाक देऊ परती। तरी मार धुदणी झारी कोनी। बा तू काई काळजी मत कर रे। फक्त डावी साणीन बलाला मार वेतडून लेन। न बाप केला, वो मार सामू बोली छी तार तू देखल। ना छोरी केला, सणो ये मारी आडी डावी साणी। लोटा भरन ले लो पाणी। लियावो वेतडून भक्तीर विहाणी। मारे बजाई। हा, हा। डावी साणी केरी सामकान। मांडवा छेनी गोना नाकेन। राजन छेनी गिलास पाणी पियेन। ए याडी, मार वेतडून 2 घंटा वेगे, अमराई माई बेटो छे। ई लोटा भरो पाणी ले जाओ, मारे वेतडून तम घरेम लियाओ, घरेम ले लो। जना डोकरी केलाग, तारे घरे मुंडांग एकांदी रांजण छेनी। छेनी। कोना नाकेन एकांदी सोई छेनी। नाही छेनी। पाणी पियेन गिलास छेनी बाई। हा। तू का तारे बरोबर हमार अपमान करायन कररी छी? अरे वा। जना लोक केमेलेच, हा। जुने भाषाम केमेलेच, गावाचे गाव ओळी, सेदे गावचे गाढवा ओळी। हा। कतराई कतो गामाईर लोक चटावे साने समजान डोकरीन केलाग, मोटेर वाया तो भारी जावे केलागो तम। हा। गाडीम नावडो नी तरी बी खुंद खुंदन बेसो छो। हा। हा? आणि ये गरीबेर वाया पर जबरीती छोरी बलारी छे, तो तम जारी कोनी। तम जल्दी जाओ, ओर वेतडून लेलो। हा। ओर वेतडून घरेम लेलो। ये के परती डोकरी हाते माई लोटा भर लिदी। अरे। गीत गाती गाती समाजेर गीते माईती, हा। वेतडून घरेम लेलदी, घरेमा। मांडवा लाईटेरी छेनी सोई। सामक्या याडी जोत जगाई। वा भाई बोल। काळजी लागी सर्व सती सार जाई रे। वा वा। हा। ए वाया रे। मांडवारो वेरो अर्जमेंट। गणपती मंगल वो माई हिंड। ए भाई बोल। सोई वेरी सेवा राळेरी ओतरे। बाबा। छेनी सोई। सामक्या याडी जोत जगाई। वा भाई बोल। काळजी लागी सर्व सती सार जाई रे। वा वा। हा। ए वाया रे। मांडवारो वेरो अर्जमेंट। गणपती मंगल वो माई हिंड। ए भाई बोल। सोई वेरी सेवा राळेरी ओतरे। बाबा। जगदंबा देवीन परेशान कीदी सामका याडी। आपोआप मांडवारो अर्जमेंट वेगो। 1300 लोक घरे मुंड्यांग बेसगे। पण प्यारे सज्जन हो, छोरीरेन केलागे, आज ठेळो खान आयच। सांजेर जेवणेर काही इथून गरज छेनी। पण सवार 12:30 वाजता जेवण इथून देणू लागच। बापेन केलाग, बा, तार सामू सगाईच करेर बोलील, पण एक शिल्लक काम कर मारो। वो काम कुणसो? शेजारी घर जो कारभारी घर, 1.5 माप घऊं उसना मांगला। जना बाप केलागो, बाई, 1.5 माप घऊं काई करी छी तू? तो म केलागो पंगत करेवाळ छू। मांडी, मनी मार मत खरान तूही मत खो। 1.5 माप घऊं केरो बजेट बेसेवाळो छे? 1.5 सेरेरो एकलोच वेतडू छे। 3 सेरेरो लेरिया छे। आणि 1.5 माप घऊं तू पंगत करू कीची, 13,000 लोकून कुकाई जमिय? ए बा, निस्त तू मारकन घऊं लाद, बाकी म से देखूछू। डोकरान रीस आवगी। डोकरान घणी आई रीस। कारभारी घरी आंग जान बेस। 1.5 माप घऊ मारे पदरेन दे देस रे। कारभारी ओ तुकियान केरी। 3 सेर चावळेर आंगेर वदारी। मारे घर यारी हिम्मत कुवेरी रे। कारभारी घर जान तुका पवार बेसगो। मासा, ए फूफा, मन 1.5 माप घऊ उसना दे दे रे। ना, जो पेले आषाढेर विजळी कू कडकडे छे, वोस विजळी कडकडती कारभारणी घरे माईती आई बाळणी लेताणी। नी रे तुकिया, 3 सेर चावळ तार सामू आंगेर पडो छे। अन उजी जकोण 1.5 माप घऊ लेन आयची मांडा। तमने शोभच काई रे? आंगेर दे देणो न पछ लेणो। तू काई कर केलागो काकी, पण मन 1.5 माप घऊ दे दे। ना कारभारीन दया होगी। कारभारी के लागो, दे दे मांदी के लागो। अरे। पण तू करेवाळो काई डोड माप घऊन? पंगत करेवाळो तू। मार छोरी करज भा के लागो पंगत, मार सामू बोली छे। हा। काई के लागो, बडा कुट खायन कर रे छो। अरे। डोड माप घऊ पंगत वे जाय रे। काई वो पण झाला तर के लागो डोड माप घऊ। अरे। कारभारी डोड माप घऊ देना की तुका पवारेन पदरे लार बांध दो पकवान, छोरीन लान काई के लागो। काई? दुल्हन सामकी रो बाप, भिया घऊ लायो डोड मापारा। धने धने मारे याडी रो बाप। घऊ लान छादळा मठ लाई। ओ मैर मोठे मोठे काकरा वटाई। सामकी याडी ओरी माया वेडी। सारी घऊन कर नाकी आज। धने धने सामकी रो बाप। सडा सारवन जागान लिपी। मोतीवाळेरी भगती कीदी। पच घटी धराई, मारी सामका आई। हातो रोपी मजबूत कीदी बाप। धने धने सामकी रो बाप। लातानी माटी घऊन फेक दिनो छादळार माई। बाई, डोड माप घऊन आज किती मोठे मोठे काकरा वटान फेक दिनी। रातेर 4:30 वाजरे। सडा सारवण कर नाकी, उदबत्ती जगदंबा देवीरी बाळ दिनी। अन एक तळ्या एकड़ीर कोंटाम पडोतो, एक घटीरो तळ्या एकड़ीर कोंटाम पडोतो। वो घटीन जारी कोनी मळती ती पिशेन। पचा वटान लाई, दोई वडी तीन मेल दिनी, मजबूत हातो रोप दिनी। देख लागो हातो। राम रे राम सीताराम रे, राम रे राम सीताराम रे। राम रे राम सीताराम रे। ए राम रे राम सीताराम रे। कमल दादा कुचु आत नामेरी शक्ती। ओम ये तीर्थ धाम पुराण ना पोथी। ऋषी मुनी तपस्वी सळगे होती रे। कमल दादा कुचु आत नामेरी शक्ती। ओम ये तीर्थ धाम पुराण ना पोथी। ऋषी मुनी तपस्वी तरगे होती हो। भाईयो, केरो उदाहरण छ। भगवानेर नामे माई आवडी शक्ती छ। जर भगवानेर नाम तमने नामे तारू छ। आपण जे बोल रे छा, ओरो होश, ओरो नामे पे विसर्व करतानी। अन वो शक्ती ती, वो नामे माई। आओ, दुर्गागिरी पर्वत लायो बजरंग बली। पांडियारो वाल्मीक वेगो वेगो बलशाली। आसो नाम जीवन तारो भक्तेरो सवाली हो। भाईयो, तमने ना हमने कळे छ। आवडा भला ऊ शक्ती बजरंग बली दुर्नागिरी पर्वत लायो, वाल्यारो वाल्मीकि वेगो। तमने हमने न कळे छ भाईयो, कि ऊ शक्ती नामेर माई विसर न करतानी। ए दुर्नागिरी पर्वत लायो बजरंग बली। वाल्यारो वाल्मीकि वेगो वेगो बल दुसर वात ई, भगवानेन आपणो जर करेर विये, तमार सत्ताती वेनी, तमार पिसाती वेनी, मोटो भंडारेती वेनी, ओती भगवान घबरायनी, घबरातो जर विये तो, ए केवळ नामेती घबरातो मेरे भाइयो। नामी आदि देव घबरायो, अवतार ऊ लीधो। सावकीर नामार निवद सोबत लेन खादो। युगे युगे माया अवतार लेन काम जाण कीधो। आओ, सांभळ ज्ञानी रे ध्यानी वेळे मार बाणी। केरो जदी रामनी तो वेळे वेळाया उहाणी। सत्संगत जीवने पाया संतेर केणी हो। सांभळे मार भक्त, मार देवतागण, भाईयो, आपण तीर्थधाम कसे सारू जावता? भजन कीर्तन सांभळे सारू काई गरज छ? गरज छ, कारण ऊ जो शक्ती छ, ओ शक्ती नामेर माई विसर न करतानी तमने हमें जो वेळ होत, ई वेळ वाई न जाव। मनक्यारो क्षणिक भरोसो छेनी, कना काई न जाय करतानी तमने हमें असो सुंदर योग मिळत भाईयो। सांभळ ज्ञानी रे ध्यानी वेळे मार बाणी। केरो जदी रामनी तो वेळ वेळाया उहाणी। सत्संगत जीवने पाया संतेर केणी हो। अब भगवानेन आपणो करे सारू बस काई चाय। ओन आपणो करे सारू ओरो वेणो लागिये। जना ऊ जत आपण हाक मारिया, वो तो जरूर छ। जना साधू संत तो एके माई कच, कशाला जाता दूर बापा येथे पंढरपूर। काय आहे पंढरी प्रेम पुंडलिक 17वी सन्मुख चंद्रभागा। देवाला काय आवडतो? देवेन काई चावतो? देवेन काई? देवेन भाव चावतो, भाव। जत भाव विये, श्रद्धा विये, वो विश्वास विये, वो तो पावच, वो तो पावच। तव प्रभु नामेरो भाव, घर बेटू देव पाव। प्रेमवाणीती बुळबुळ गाव गण भेटू। ई देह भगवाने परमेश्वरेरो मंदिर छ। भाईयो, ये रोम रोमे माई परमेश्वरेरो अंश। करतानी प्रेमवाणीती गुण जो गाव। प्रेम सेर पेक्षा मोठ चीज। करतानी पुंडलिकेरो देखो गवाई। याडी बापेर सेवा रे माई। अशी भक्ती देख लागो। अरे, अरे, अरे। पुंडलिकेरो देखो गवाई। याडी बापेर सेवा रे माई। अशी भक्ती देख लागो। अरे, अरे, अरे। पुंडलिकेरो पुरावा देखो भाईयो, जना याडी बापेर सेवा कीधो, याडी बापेर सेवा देखतानी पांडुरंग ओर घर धाटो आयो। आसु भाव, आसु श्रद्धा, ओ मेरे भाईयो, विश्वास जीवाला उचावा। जसो भेगावो सहू भिकावा। जावा तुरीरी जाल काटन। ओ, जनीर सरदा, जनीर भाव, ए जना वो जनीर छणी कृष्णा, कृष्णा, विठ्ठल बोलछ। भाईयो, करतानी ये पुरावा छ। ओ छनी जनीर गुण गावा। मजी मीरारो केरो बतावा। ज्योति राम केरो नामे गावा। अरे, अरे, अरे। देव झाला पाठमोरा, नुसती विघ्ने येते घरा। जर भगवानेर नामेम जर विसर वेगो, तो आचो मनक्या आरोग्य। हो, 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 हो। अब भगवानेन आपणो करे सारू, बस काई चाय। ओन आपणो करे सारू ओरो वेणो लागिये। जना ऊ जत आपण हाक मारिया, वो तो जरूर छ। हा, जना साधु संत तो एके माई कच, कशाला जाता दूर बापा, येथे पंढरपूर। काय आहे पंढरी प्रेम पुंडलिक, 17वी सन्मुख चंद्रभागा। देवाला काय आवडतो? देवेन काई चावतो? देवेन काई? देवेन भाव चावच, भाव। जत भाव विय, सरदा विय, वो विश्वास विय, वो तो पावच, वो तो पावच। तव प्रभु नामेरो भावा, घर बेटू देव पावा। प्रेमवाणी गुण गुण गावा। ई देह भगवाने परमेश्वरेरो मंदिर छ। भाईयो, ये रोम रोमे माई परमेश्वरेरो अंश। करतानी प्रेमवाणीती गुण जो गाव। प्रेम सेर पेक्षा मोठ चीज। करतानी पुंडलिकेरो देतो गवाई। याडी बापेर सेवा रे माई। अशी भक्ती देख लागो। अरे, अरे, अरे। पुंडलिकेरो देतो गवाई। याडी बापेर सेवा रे माई। अशी भक्ती देख लागो। अरे, अरे, अरे। पुंडलिकेरो पुरावा देखो भाईयो, जना याडी बापेर सेवा कीदो, वो याडी बापेर सेवा देखतानी पांडुरंग ओर घर धाटो आयो। आसु भाव, आसु सरदा, हो मेरे भाईयो, विश्वास जीवाला उठावा। जसो भेगावो जाऊ भिकावा। जावा तुरीरी जाल काटा। ओ छाणी जणीर गुण गावा। वजी मीरारो घेरा पसावा। ज्योति राम केरो नामे गावा। जनीर सरदा, जनीर भाव, ए जना वो जनीर छणी कृष्णा, कृष्णा, विठ्ठल बोलछ। भाईयो, करतानी ये पुरावा छ। ओ छनी जनीर गुण गावा। मजी मीरारो घेर बतावा। ज्योति राम केरो नामे गावा। अरे, अरे, अरे। देव झाला पाठमोरा, नुसती विघ्ने येते घरा। जर भगवानेर नामेम जर विसर वेगो, तो